तो नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताई कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। आज उपस्थित बानी रउआ सबके बीच में लेके भोजपुरी में लव सॉन्ग बहुत बढ़िया गीत के रचना कैले बानी और दिल से बताओ तनी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के आ बढ़िया ढंग से डबिंग कर देता ये गीत के तो गाना 100% बच जाई भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि आखिर कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में बानी, बढ़िया मीटर नहीं खे मिलत, सही ढंग के तुकबंदी नहीं खे मिलत, चाहे आपके मन पसंद के गीत नहीं खे मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गए बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भइला के जरूरत नहीं है। रुआ जैसन भी मीटर चाहत होखब लिखवावे के बड़े भैया बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के फर्स्ट क्लास के मीटर मिल जाई हमारा कलम के जरिए। काहे कि भैया हम हर तरह के गीत लिखेनी, हिंदी में भी, भोजपुरी में भी, ट्रैक पर भी, नया सॉन्ग भी, हर प्रकार के सॉन्ग, लव सॉन्ग, सैड सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, रंगदारी सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, सीजनली भक्ति भजन, हर तरह के गीत लिखेनी। आ कोनो गीत में हमारे तुकबंदी खटकी ना रुआ, गायम तो एकदम निश्चिंत होके गायम। तो ये खतरा कहल साहब कि चैनल पर पहली बार आयल बन तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया नया वीडियो का अपडेट सबसे पहले मिले। और हाँ, कोनो प्रकार के गीत लिखवाओ के बता डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा, कॉल या व्हाट्सअप कर सकतानी, बिल्कुल उचित चार्ज पर हुआ कि फर्स्ट क्लास के मीटर मिल जाई भैया। आज के गाना देखी कैसे गाओ के बाटे। एगो लड़का के एगो लड़की से प्रेम भइल बा, देखी का कहता। तोहरे चक्कर में ना नीक लागे खाना, कौन जादू को के बनवलू दीवाना। ए जान बोला ना, तोहरे चक्कर में ना नीक लागे खाना, कौन जादू को के बनवलू दीवाना। कातिलाना बा तोहर जवानी नु हो, आ झलकता रूपवा के पानी नु हो, आ तू बन जैतू हमार दीवानी नु हो। ए हो झलकता रूपवा के पानी नु हो, आ तू ही बन जैतू हमार दीवानी नु हो। तब भैया ये मुखड़ा लेकर हुआ सबके बीच में उपस्थित रहनी है और उम्मीद करता नहीं कि मुखड़ा रुआ सबन के अच्छा लागल हुई। अगर अच्छा लागल हुई भैया, अगर फुल गीत लिखवावे के चाहत हो कब तो बेहिचक हमारा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के गीत लिखवावे के होके चाहे नया म्यूजिक बनवावे के होके बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं भैया, बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के फर्स्ट क्लास के काम करके मिली भैया। तब वीडियो पसंद आई तो एगो लाइक करब, कमेंट करब, चैनल पर पहली बार आए लोग तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिला तानी फिर से अगला वीडियो में, तब तक के लिए अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।